आ हमरा ढोढ़ी में दूध रोटी खइब ए राजा जन्नत में जइब। अरे दादा बुझाता बुढ़वा आ गोल का दू ना पकड़वाई का दू ना बुढ़वा रह देखो तानी बुझाता बुढ़वा आ गोल का बाप रे बाप पिटवाई का दू ना हो दादा और मैं सब जा बाप रे पाँच यहाँ कथी करता रे चट्टी के फार्म बोलला से कोनो फायदा बा। यहाँ खेत में के बिता के झाड़ जमल बा ई सराई ओराई के ना के कोई चिंता नहीं है। अकेले बुढ़वा कहां कहां गाड़ मराओ रे। ए लाड़ बक काइल बड़ा फरेश बताओ ना का करे के बा। बाप रे बाप फरेश फरेश बिया भेले के बाद ई ना पूछे बाबू फरेश फरेश काम केंगा फरेश होला आ तनका सोहनी का करा के बा तो फरेश फरेश बताई। ए लाड़ बरबरात रहेला तन पर बैठे नहीं तो बैठे ना देवेला जा तनी कह देवे दौड़ के जो फुलमती के मतारी से कह दिए कि उ चल आई आ 3 गो जाना और ले ले या बिहान सवेरे जाके खेत सो दियो सा आयो स्पेशल फुलमती के मतारी के कह दिया हमें के उ बराबर खुरपी चलावे ले। हो चाची बाड़ू घरे ओ बाग के हु ए का हो बबुआ कथी कहतानी कहां जे ओइ बेर से चिल्लातानी। हो चाची बाबूजी कहला हुन बिहान सवेरे 3 आदमी के लेके एगो रउआ के खेत में पहुंचे के आ पर्सनल रउआ आवे के बा तबे हमार सोहनी बढ़िया होई बाबूजी कहले हैं। ठीक बा बुआ जी हम 3 गोड़ा के ले लेम आ बिहान सवेरे 6 बजे हमनी चलाम सा ठीक बा। ठीक बा तब हम जाता नहीं टाइमे से पहुंच जाए लोग खेतवा में तो बाबूजी लोग ये बोले ठीक बा। बाप रे बाप या तो जादू जीवन ना मानी हो दादा सब खोखुआ गल बा हमरा ला। बाप रे बाप होय सौतिनिया को अलग कालू का 6 बजे चल जाई आ एकर था है पता ना रख का जने का करक लखियै 24 घंटा ओइ फेर में एकर भातार रहेला एकरा दुआरी पर खड़ा खड़िया के चिल्ला आ जब ओने से निकलत है सौतिनिया तो साया के छोरी बांधते होती दूर सौतिनिया खाली फेर में रहेले मगर बोले तो खाली फेर हम रहेली कि तो जवान के कटल तो पछता घुमात फिरेली सोना काट मार मुधई के उनका जमाने के का पूछले बड़ू उनका में तो पीलियो झूठ रहे तू तो हर न 5 गुड़ा के झुकैले रहस आ जहां मरी तहां जाके निहुर जास। बाग सौतिनिया ते कोनो दूध के धोवल बाड़े गनिया घर में ढुकने तले दुनु बेक तरे ऊपर भय रहलु सो बुझाला कोई मिलबे ना करे। ए काकी तानी के तो शादी ब्याह हो गइल बा तानी के अपना बच्चा से जन्म तन करवाओ तर लगी हमारा अभी नहीं खेबल हम केने जाई। बाप रे बाप दूध के धोवल बाड़ी हमनी के शादी बियाह होल बा अपना भतार से करवावत ताई तो ई कहां करवावत तारी ओतरे दिन उखी में मुजी में धरा तारी का रे देवली कहीं धराइर लेस का ई बात सही बा का ना ए चाची उ हमरा के पतना के बेटा जबरदस्ती ध के ले जात रहे तले दूगो लोग देख लेला खाला क देहलक। बाग सौतिनिया छिनरी खाली लबरो ये बोलेली जबरदस्ती ध के ले जात रहे आ भल 1.5 महीना पहले जौन लइकवा गिरवावल गइल ह सफैयावा करावल गइल ह उ के करल उ जबरदस्ती कइले रहल कि तार यार कइले रहल हस। बाग सौतनिया सन यहाँ सोहे आइल बड़ी से खाली भतर कहता कहे आइल बड़ी सरी आ खेतवा हवा आई तो सोहनिया ना देखी सोना कान में खुरपी होला तारे। अरे होली चिंता काहे कइले बड़ू तनका गिल करे के पड़ी तनका पटा द पनिया में से तू अपना। बाग सौतनिया तोरे खनी पानी हमनी के ढरकत रहेला हमनी के पानी महीने आवेला अपन पानी भाव का लगे तले ज्यादा जी हो दे आइएगा नहीं तानी के महीने रुक जाई। ए सुरती तू कहाँ से आइलू तारा खाती बेचैनी धरेला ए फुलमतिया का माई हमलकार रे हमरा नेवता मजाक बात तहनी के बाजार पिठिया करे के होई आके बसवारी में पैसा ले जो आओ ना पैसा दी कोनी मलकार ए खिलड़िया तनी सोहस तले हम पैसा लेके आओ तनी बांस में से ठीक बा ना तो तहनी कॉलेज पर संजिया चढ़ जेबू सब बनिहारी ला हम आओ तनी बांस में से पैसा लेके तले तनी सोहस। जास ना बुढ़िए बांस में आ जादू जी सोई के पैसा अलगे दिए आ खुदाई के पैसा अलगे दिए।
आओ लगी मिठुआ खा के पानिया पीले लगी। ए बबुआ यही चले ले आई। दादा रे दादा तारे केसवा कितना सुनहरा बा हो। इ देख के नो हमार मन पगला जाला। ए बुढ़ा लबर चबर मत करो बनिहारी तो जल्दी हम जाए तो दुनिया गोल जाओ तो ए सुन हल्दी है ना आवा ना तू हमरा खेत में रोज जाइयो लेकिन कबो सोहे मत जाइयो। हई फूल नियल दे तार हे घाम में मुरझा जाई हमर जान। जादू जी गांव समाज में 10 लोग रहुआ के जानो तारा और पर प्रतिष्ठा बा पर पंचायती में जाइले अगर रहुआ धरा जाम पकड़ा जाम तो सोची रहुआ बारे में जो रहुआ इज्जत प्रतिष्ठा रही क्या करता नहीं सब रहुआ ठीक लागता। ये तो हमरा गांव समाज के गांव मारा के बा लोग के ठीक लागो चाहे ना लगो ओसे हमरा का करक बा। हमरा बड़ी तू ठीक लागो तारू। अरे ये चल जा लगा के उठ लाली थोड़े थोड़े लगा के उठ लाली थोड़े थोड़े कह डालू ये गोरी भोरे भोरे कह डालू ये गोरी भोरे भोरे कह डालू गोरी भोरे भोरे कह डालू ये गोरी भोरे भोरे कह डालू ये गोरी कह डाली। खा लगी मीठा पीले लगे पानी। हो भौजी बाबू आइल हो। ए बबुआ का पूछले बनी अपने बाबूजी के जाके देखी ना वो बांस में अपने उनकर सांस फूलत होई। आई दादा हमारे बाबूजी के फेर दम फुलिया पड़ गइल का हो। ए बबुआ वहाँ के दम फुलिया थोड़े उपटल बा जाके देखी ना बांस में वहाँ के वही बेरा साया नाश करतानी। कहतानी बुढ़वा के जाए करल नेवता में ना गइलक हो आ देखा एतैया के का करता अतरे दिने मर्दानी फिचाता आ रोज मर्दानी को करिया हो जाता। आज उनकर इतना क्लास करे जाई बापे बेटा दोनों आदमी डुगडुगाई लोगिन। ए चलो सन अब बकरियो हकले चलो सन। हे जादू जी वही बेर से रहुआ गोइनी हो हम नचनी हो अब हम एगो गाई हो गब हम नाचम ऊ प्यार से देह सिहरैले हम फट से लुगा उठैनी हम झट से लुगा उठैनी हो अरे सरबाऊ मैदान लग रहा है। हो बाबू क्या करता रहो तारा के भइले नेवता में जाके तू नेवता में ना गइल हुआ अब बांस में तू सांस फुलावता रहो हई बांसवाड़ी में बनिहारी दियाला हैं। ए चुपचाप जो ना यहाँ हम काम करतन तोरा नहीं खेलौ कत एको तीन को मजो ना कर देबो सकारे तो निके तू बनिहारी देता रहो। ए बुढ़ियो तू का करता रहो। ऐ बकर बकर बोलबो त खुरपिए चला के मुंह काट दे बुझत नहीं का खुरपिए से मुंह काट दे बुझत नहीं का हमारा नहीं बनिहारी ला तारा जे करे के से कहल हम बनिहारी ला रही ए राज अब हमनी के केहू ना अलगा करी हो हमनी के जल्दी बाजी लगन में बाज हो बाबू हो तू चल तो घर है खेत उतना सोई हम तो आ रहे हैं खेत चलो घर चलो जल्दी।